हमरो से ढेर आदमी कहले कि बाबू तोरा के जब धोती कुर्ता में देखिले तो बुझाला कि 40 बरिस हुई ना, और जब जाइला तो बुझाला कि ना पूरा दुनिया भोजपुर होता समझिलावाद वाला ना है आना हम जातिवाद वाला है। पूरा दुनिया कहले कि ना अब मंच पे एगो भाई आइल बा। सही बा। हाँ तो वो भाव से कह ठीक बा और प्यार से कहबू तो हम अनुभव कर ले। ऐसे कि 2-4 साल के मेहमान बानी फिर तो काटे लगो। फिर तो कही जो कि कहाँ रह गइला अदितिया के फेरा में बात नहीं पूछेगी ना कि कहाँ रह गए तू उहे हमरा के फील दो। हाँ जी हम एकदम बाल ब्रह्मचारी जैसा हो गए हैं हम नो हाँ। मारो मारो तो